खिपरे में 11 वरनि जे हिंदू शागिर्द हर्ष कुमार वलद वासुदेव लोहाणा सां थियल ज्यादती जी कोशिश वारे वाक़े खिलाफ़ सियासी समाजी तौर क़ौमपरस्त अॻवाननि ऐं शहरियुनि शागिर्दनि पारां गरीबाबाद पाड़े में मुतासिर शागिर्द हर्ष कुमार जसकम STP फंक्शनल लीग PTI PTLF भील बाशूर फोरम भील यंग सुजाग फोरम वापारी एसोसिएशन पारां समाजी अॻवाननि जी अॻवानीअ में हथनि में प्ले कार्ड ऐं बैनर खणी एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त मासूम शागिर्द सां वॾो नाहक थियो आहे। चूंडियल नुमाइंदा मुतासिर नींगर जी मदद करण बदिरां जवाबदार धुर जी मदद करे रहिया आहिनि। हुननि चयो त हर्ष वाक़े FIR में दहशतगर्दी एक्ट वारा कलम लॻाया वञनि। उन मौक़े ते मुतासिर शागिर्द हथ ॿधी चयो त चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान साणुसि थियल ॾाढ जो नोटिस वठे, साणुसि इंसाफ़ कयो वञे। मूंखे हाई कोर्ट में इंसाफ़ खपे। मुंहिंजी तालीम तबाह थी वई आहे। मूंखे इंसाफ़ खपे। चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान हाई कोर्ट के चीफ जस्टिस के वज़ीर आज़म वज़ीर आला सदर पाकिस्तान आर्मी चीफ सभिनी सां मुतालबो करियां थो, अपील करियां थो, महिरबानी करे मुंहिंजे मासूम नींगर जो जेको नोटिस वठनि, सख़्ती सां नोटिस वठनि जीअं मूंखे इंसाफ़ मिली सघे। अञा ताईं कीबाइल आहे, घर वेठो आहे, रोज़ मूंखां पुछंदो आहे बाबा आउं स्कूल कोन पढ़ी सघंदुसि, बाबा मूंखे डपु थिए थो, बाबा आउं ॿाहिरि कोन निकिरंदुसि, छा मूंखे ॿुधायो ऐं मुंहिंजे पुट खे न पढ़ायां। असां इन जो पुरज़ोर मुतालबो कंदासीं सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस खां। एहतजाजी मुज़ाहिरो कयो पियो वञे। इहो 7th क्लास जे शागिर्द हरेश लोहाणू सां हरेश बेसंत जो राहकू आहे, हिते धरती जो बच्चो आहे। अॼु इन मासूम सिफ़त ॿार सां जेका नाजाइज़ी थी आहे उन जे लाइ अॼु असां हीअ एहतजाज रिकॉर्ड करायो आहे। असां वस वारनि खे मुतालबो कयूं था त इहे जेके बि हिते खिपरे में अहिड़ा एक्सीडेंट थिया आहिनि उन्हनि सां इंसाफ़ कयो वञे। हीउ जेको केस थियो आहे हीउ हिकिड़ो चाइल्ड ॿारनि जो केस आहे। 10-11 साल जो ॿार आहे। हीउ ॿार असांजा गुलनि जा गुलाब आहिनि जेके असांजा महिमान आहिनि। जे इन सां नाजाइज़ियूं थियूं त पोइ असीं केॾांहुं वेंदासीं। असीं परज़ोर अपील कयूं था पाण मुरादो नोटिस वठी इन्हनि बगड़नि खे गिरफ़्तार करायो वञे। संदसि तालीम तबाह पई थिए, खेसि इंसाफ़ खपे। वाक़े खिलाफ़ मेडिकल स्टोर यूनियन पारां वाक़े खिलाफ़ 3 कलाक शटर बंदि करे एहतजाज रिकॉर्ड करायो।